ओ अंगड़ाइयाँ लेती हूँ जब मैं जोर जोर से। आह, ऊह की आवाज आए चारों ओर से। जब ये चले इस कदर, पल में हूँ लदर फदर। इनकी फोटो को, इनकी फोटो को सीने से यार चिपका रहे सइयां आटा घोल के, चिपका रहे सइयां आटा घोल के। ए भुजांग, चलो, उते मोटी डाल काटे दे, ना लगी, चल, चल। मेरी उम्र के चार पुत्र थे, दारू पी के वे गर्रा रहे थे। और बिनकी लुगाई हाँ हाँ खा रही थी रे, कि सन्ना जने ना गोड़े टुरवा दे होंगी रे। आ किते जा रही? मेरी पैर सूंघती, भांडेगी रही से यार दोबारा नहीं मिले रे। मेरी पैर सूंघती, भांडेगी रही से यार दोबारा नहीं मिले। बा खोजन न सवेरे से निकाल दो तुम मोए। भूखो। अब तुम्हें भूख लगे, मैं तो चलो, तुम यहीं चलत रज्जो। खोजन है। अरे कहाँ जा रही छमक छल्ला? पापा से कह दो मोए बदल दो। निकल जान दे, मैं घरे जा रही हूँ, मैं कुटवा दूँ, मैं तो पापा से कह दूँ। कैसे कुटवा दे? कैसे कुटवा? लट्ठी लाके दुआऊँ। हाँ। ए, चलो, चलो। नहीं, नहीं जान दे रहा हूँ। नहीं। मैं राम प्यारी नहीं, मैं चाहे तो पकड़ लेते हैं मुझे। अरे तो एक बात तो बता, तो बहुत दिनन में मिली थी, कहाँ गई थी? तू कहाँ, मैं जाके थम गई हूँ। हाँ। हाँ। चल, चल, पापा को देख, तो आ रही है। हाँ। मेरी पैर सूंघती, भांडेगी रही से यार दोबारा नहीं मिले रे। मेरी पैर सूंघती, भांडेगी रही से यार दोबारा नहीं मिले। बढ़िया औरइयाँ लग रही, लेकिन है ना तो मजा ही मजा आ रहा। जय हो भगवान। वाह। बाबूजी। हाँ। आज तो मैं हार गओ। कहाँ गओ तो? मैं छिज्जे चरावे बाने राम प्यारी ने मुझे सवेरे से काट दओ तो रोटी भी नहीं खाई मैंने। रोटी भी नहीं खाई? हाँ। वो सवेरे से काट दओ? हाँ। बैठ, तू इते बगल में बैठ। मोड़ा बहुत हार गओ लेकिन। कुआ तन गओ तो ते? हाँ। तो पिसी कैसी खड़ी? अच्छी है, असो तो अपन फसल, लेकिन वो 4-5 दिन में पानी देने। पानी देने? हाँ। बरस जे है, दिखा तो रही है तनक तनक उम्मीद। तो बता, अब ते हार गओ हैगो, छिरिया सबेरे से गओ तो चराबे। हाँ। तो बता का खाए ते? ये पुच्ची। चल पुच्ची पी रहा ते। तेरी उम्र के मोड़ी मोड़ा होते, काम में जा रहे, तसला पटक रहे गोबरन की। तो मैं जान लगूं कल से। ते काम की लायक नहीं है ते। कोऊ से झगड़ो तो नहीं है गली में? मैं नहीं झगड़ो बापूजी काऊ से। हाँ। और राम प्यारी कहाँ गई? राम प्यारी ते हुज्जे। बा का है, बा गोबर लगी करबे ते। बापूजी। हाँ। बड़ो लाड़ रहो मोड़ा पे। अरे का काम करे हो, सबेरे से छिरिया चरा ले हो, ते तो कछु नहीं, बस कूड़ा डार दो है। हाँ तो बापूजी। हाँ। वो गोबर कर लीजो। हाँ, वो जग्गू पाथ दे, अभी कंडा नहीं जग्गू। तुम पाथ दीजो। काय मैं काय पाथ दूं? मैं नहीं पाथूं, मैं हार गो। हार गो? हाँ। ठीक है, पाथ दे अबे। आओ। तो मैं जाऊँ बापूजी रोटी बनाने? आओ, चली जा। रामलाल किते है? ओए, तई भंजे मुँह का पतो। रामलाल! ये मखाने थक जाए। का होगो राम प्यारी लाल? जो जग्गू मी बहू को छेड़ रहा तो। बिना सुझे तुम, हाँ, मी बहू को। बिना सुझे 370 की धारा लगवा दूं मैं। अरे जा, लगवाया। जो ससुरा कारतूस ठुकवा दूं। कीने देखो? का कह रहा, कीने देखो? मी बहू ने देखो भाई, कह रही थी मुँह से, और मैंने सुनो। तेने देखो? हाँ, मैंने। जग्गू, ते आ जाए, ते आ। इतने खड़े ही तो रहा है। हाँ, नीचे गिर पर। अब ऐसे छेड़खानी करन लगो। अरे, छेड़खानी करी तेने। मैंने बापूजी जा पूछी थी कि ते बहुत दिनन से दिखानी नहीं ना, कहाँ गई थी? हैं, हाँ। और का पूछी थी तेने? और मैंने जा कही थी, छम्मक छल्लो, जेब में धर लो, पापा से कह दो, मोए बदल दो। बा का मर गई, बा बैठी हूँ ना, बा का मर गई? बा बूढ़ी हो गई। बूढ़ी हो गई। हाय राम, बापूजी, मैं चली मायके, अब वो नहीं रहने में। रामलाल, क्या तो फिर तुम पंचायत लगाओ, कि जग्गू जेल जे है, तो पूरे खपरा बिक जाए, लेकिन जाने जग्गू को नहीं कड़वा पे हो तुम। ऐसे ताल नहीं है ऐसे। तिर्री मिर्री समझ रहा हो? तुम नहीं कड़वा पे हो। अगर तुम्हें मामला ठंडो करने हैं, हैं। तो दियो। रिश्वत ले रहा, इतने मंडा घले हो तो चलो तो ठीक है, ज्यादा नेतागिरी बता तो नहीं मान रहे तुम? हाँ, नहीं मान रहे, का कर लेते? महाभारत सज्जे, अब देख लीजिए तुम। हाँ, देख लीजिए। बापूजी! Oh no! अब मोए नहीं रहने है ना, मैं चली। अब रइजो तुम अकेले जग्गू के संगे। जा, तेरो कोई गम नहीं। का कह रहा है? चली मैं। चली जा। मुझे मरवा दो। तेने पूरे गांव में मी नाक कटवा दई, नाक। भग गओ रे, भग गओ। मारो, देख मोड़ा कित्तो मारो, देख तू, बैठ तो जाते। अरे यार बाबूजी, तुम कोई पहले मारा थे, फिर पुचकारा थे, अपने गलती कर दी। यही पार की बाय मारने तो। ये तो सही रहो ते। वो किया तो पहलवान है तो। ज्यादा नेतागिरी नहीं छांट रहो तो। हाँ। वो तो तेने मुझसे बताई नहीं ना, पहले से नहीं बहुत मारती बात क्यों बोल। मैंने चप्पल उठाई ली थी, मैं माँ में देख लिया। चल का हो रहा, लगी तो नहीं ना? नहीं। चल भी कंडा पाथ देंगे तो भी कंडा धरे हैंगी। ये वो कैसे भाग रहा, देख, देख कितना कैसे जा रहा। भाग रहा? हाँ, चल तो कंडा पाथ देंगे। हेलो दोस्तों, राम राम। राम। अगर आपको वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें और वीडियो को एंड तक जरूर देखें। जय हिंद, जय भारत।